नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। में हां थुआढ़ी अपनी सुरैया बानो, गवर्नमेंट वुमेन परेड कालेज दी छात्रा, ते में अज्ज तुसें सारें गी योगा दे बारे च सनान जा करनी आं। जेह्ड़ी अज्जकल दी साढ़ी जिंदगी ऐ, एह् तनाव भरी ऐ। चाहे बच्चा होऐ, चाहे बड्डा होऐ, चाहे बुड्ढा होऐ, हर किसी गी तनाव होई गेदा ऐ। ते जेह्ड़ा एह् तनाव ऐ, एह् सिर्फ और सिर्फ योगा कन्नै खत्म होई सकदा ऐ। ते तनाव बी दो तरीके दा होंदा ऐ। इक तनाव होंदा ऐ साढ़ा मानसिक तनाव ते इक होंदा ऐ साढ़ा शारीरिक तनाव। जेह्ड़ा साढ़ा मानसिक तनाव होंदा ऐ, ओह् केह् होंदा ऐ? मानसिक तनाव होंदा ऐ साढ़ा जेल्लै अस पढ़ाई करने आं जां जेल्लै अस अपने कम्मै काजै पर जन्ने आं, ते जेह्ड़ा उत्थूं दा वातावरण ऐ, ओह् सानूं अगर साढ़े मताबिक नेईं चला करदा, ते उस चीजै गी सोची सोचियै असेंगी तनाव होई जंदा। एह् तनाव होएआ साढ़ा मानसिक तनाव। ते जेह्ड़ा साढ़ा शारीरिक तनाव होंदा ऐ, ओह् केह् होंदा? अगर में थुआढ़ी पिट्ठी पर 20-30 किल्लो दी बोरी लद्दी ओड़ां ते तुस उसी नेईं चुक्की सको, ते ओह् जेह्ड़ा भार ऐ, तुस सांभी नेईं सको, ते ओह् होंदा साढ़ा शारीरिक तनाव। ते अस, मतलब, अपनी जेह्ड़ा शरीर ऐ, उसी अपने मताबिक नेईं चला करने आं। जेह्ड़ा साढ़ा शरीर ऐ, ओह् तनाव कन्नै अगर भरे दा होग, ते ओह् साढ़े मताबिक चली गै निं सकदा। अस चाह्न्ने आं कि अस चुस्ती कन्नै कम्म करी सकचै, लेकिन ओह् तनाव दी बजह कन्नै होई निं सकदा। जेह्ड़ा साढ़ा कम्म ऐ, अस सोचने आं कल करगे, परसों करगे, चौथ करगे, ते ओह् टालियै जन्ने आं अस, क्योंकि साढ़ा शरीर गै निं साढ़ा साथ देआ करदा, साढ़ा दमाग गै निं साढ़ा साथ देआ करदा, ते असें कम्म केह् करना? केईं बच्चे होंदे, इस्सै तनाव दे चलदे नशे करने शुरू होई जंदे, सिगरट पीने शुरू होई जंदे। उ'नेंगी लगदा भाई ओह्दे कन्नै उं'दा तनाव घट्ट होआ करदा ऐ, लेकिन ओह् जेह्ड़ा तनाव ऐ, ओह् सिर्फ उस बेल्लै आस्तै ही घट्ट होंदा ऐ। जेह्ड़े साढ़े आने आह्ले दिन न, उं'दे च ओह् तनाव घट्ट नेईं होग। ते इस करियै जेह्ड़े साढ़ा अज्जकल दा युवा ऐ, जेह्ड़ी अज्जकल दी साढ़ी पीढ़ी ऐ, ते इ'नेंगी नशे दी बी लत्त लग्गी जंदी। एह् अपना तनाव घट्ट करने आस्तै नशे आह्ली पासै चली पौंदे न, जेह्ड़ा कि बिल्कुल गलत ऐ। असेंगी अपना तनाव घट्ट करने आस्तै योगा करना चाहिदा। योगा ऐ जेह्ड़ा, एह् तनाव दे उप्पर इक औषधि दा कम्म करदा ऐ, क्योंकि जेल्लै अस योगा करने आं, ते जेल्लै अस योगा करा करने आं, ओह् योगा सिर्फ उस कमरे तक ही निं रौंह्दा साढ़े कन्नै। अस उस बेल्लै तगर ही चुस्त जां फिर फुर्ती कन्नै कम्म निं करी सकने आं। अस जेल्लै योगा करियै उस कमरे शा बाह्र जन्ने आं, जेल्लै कम्म करने आं, तुस दिखगे थुआढ़े अंदर किन्ना जैदा बदलाव आया करदा ऐ। तुस दिखगे कि तुस किन्नी चुस्ती कन्नै कम्म करा करदे ओ, थुआढ़े अंदर किन्नी फुर्ती आ करदी ऐ। ते योगा दे एह् फायदे न योगा दे, जेह्ड़े कि असें सारें गी साढ़ी रोजमर्रा दी जिंदगी च कम्म दिंदे न। तां करियै असें सारे लोकें गी योगा करना चाहिदा ते दूए लोकें गी बी प्रेरित करना चाहिदा कि योगा करो, ताकि साढ़ा तनाव घट्ट होऐ। क्योंकि जेह्ड़ी अज्जकल दी जिंदगी ऐ, अज्जकल दा इंसान बिना चुस्ती, बिना फुर्ती दे अज्जकल दी जिंदगी च चली गै निं सकदा। उसी चुस्ती होना बहुत जरूरी ऐ ते उसी तनाव होना बिल्कुल बी जरूरी निं ऐ, क्योंकि अगर तनाव होग ते अस कम्म निं करी सकदे। बस में तुसें सारें गी एह् सनाना हा कि योगा करो ते अपना तनाव घट्ट करो ते अपने कम्मै काजै आह्ले बक्खी ध्यान देओ चुस्ती फुर्ती कन्नै। धन्नवाद।